बौल मोर जुआई करिस हनुमाकड़ बौल मोर କରିଛ ହନୁମାଙ୍କଡ଼ ବଉଳ ମୋର पिचु सड़कर नालिया गड़ी मो दादा कुड़ी जुआई बिकुची सुनु पापुड़ी मो दादा कुड़ी रह रह पुआ सुन पामुड़ी बेपार करूची गोटे हालका बेपार पतलिया पिला तो मु मना करूची ताको ग्राम आड़े जानी बोली केतले पळैची हनै देइची सेई सकासी एटी पुआ से कांदिबो कथा जते कांदू घर को गले बोपा पिला जो आनी जे ठेंगेनी उता करकी बाड़ेबा चाले साइकिल हंडल बका मोरी कका चाले साइकिल हंडल बका मोरी कका बेधीरे बसिची चांदी टका मोरी कका पुआ देखि तो मुंडा ना ठीक तो हां चांदिया चांदिया को चांदिया जानिଛ को चांदिया कोन कहलु आग चंदा ज्ञानी आग चंदा ज्ञानी है ना मझी चंदा धनी पछ चंदा बेईमानी मोर पछ चंदा नाही आग आउ मझी अछि आग मझी अछि सजना गचरे 12टा चुई मो मामू माई बारा बुलाटा तू कल जुआई मो मामू माई बारियाड़े जेउ गले कुआ जजिल मोर मु छाड़ी जाऊची तीनोटी बुआ मुंडो कुटी गला ए ऊपर उठी गला कि मुंडो कुटी गला मुंडो कुटी गला मुंडो कुटी गला ना को हेला कोन तार तीनटा पुଅ ଅଛନ୍ତି हां हां ପିପି ଉଠି ଗଲା नहीं नहीं बिपी बढ़ी गला एटी गोसाई महापुरु ताको बुझाई दियो तीनटा पुओ कोन कहूची सुने पुअरे तीनटा पुआ तार नथिले तीनटा कंढे से पुआ करके खेलुतला पुओ ब्लड प्रेशर मुंडु तळु खसे तळु गाइल पिचु सड़ा करे नाली आगड़ी मो दादा कुड़ी जुआई बिकुची सुनु पापुड़ी मो दादा हां हां ठीक ना एटा ठीक बापा बापा हां मु कहली काहे की कोन व्यापार करबी 250 हबो नेली सुन पापड़ी लुहा टिन सुना आइले भारी हबो सेकुडाबे तो जं कहि किंतु बाल बदल गली जानछो भाई ना बाल बहुत रेट केते रेट जानछो बाल मो था प्राण बाल मो जीवन भाई ना बाल मो था प्राण बाल मो जीवन केजी की 10,000 ए भाई ना बुली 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 करूची मो बाल बेपार बुली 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 करूची मो बाल बेपार भाई ना बुली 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 करूची मो बाल बेपार बुली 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 करूची मो बाल बेपार आई ना हल्लो बेपार ते हल्का बेपार धरती बेधीरे बसिची जादू आ जाई जजिल मोर कुंडेई बाकु तो पानी आनाई जजिल मोर रह भाई जे भाई जो झिଅ ଯାଉଛି ସେ କ'ଣ ପାନିଆ ନଉନି ମୋର ଗୋଟିଏ ଯାଦୁ ପିଲାଦିନ ହଉଥିଲା ଏବେ ଗୋଟିଏ ଯାଦୁ ମୋ ପିଠିରେ ଅଛି ଯୋଉ ପାନିଆ ଦି ଆଙ୍ଗୁଠି ଭର୍ତ୍ତି କରିକି ଏମିତି କୁଣ୍ଡାନ୍ତି हां सेलून रे बेसी रख ଏଟା ନ हां बोले ସେଇ ପାନିଆ ଗୋଟେ ସେ ନବ ମୁଁ ମୁହଁ ମାରିକି ପଡ଼ିଯିବି ଆଉ ସିଏ ତ ମୋ ପିଠିଟାକୁ ଖାଲି आयरन चलेला भले खाली चले दे दिबो ब्राह्मण कांधरे छिंदा पाइता जेजी मोर ବ୍ରାହ୍ମଣ କାନ୍ଧରେ ଚିଣ୍ଡା ପଇତା ସେ ଜିମା ମୋର मुचारी जाऊची गाघइता ବାପା ଶୁଣ କହୁଛି हां ଭଦ୍ର ଲୋକ କୁଆଗଲା ଭଦ୍ର ଲୋକ କୁଆଗଲା एटी बच्चती जोड़े ଭଦ୍ର ଲୋକ जोड़े बड़ मुंडा पैंट देछु ଭଦ୍ର ଲୋକ
ତାର ଗୋଟେ ଗାଁରେ ଘଇତା ଅଛି ମତେ ନେଇକି ଏଠି ବାହା କରୁଛ ତେବେ ଏଇଆ ବୁଝିଲ ଏଇଆ ବୁଝିଲ ନାଇଁ ନାଇଁ କଣ ବୁଝିଲ କହୁନ ମତେ ଲାଗିଥିଲା ହଁ ବୁଝିଲା କି ମୁଦି ଲାଗି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ଡିମାଣ୍ଡରୁ ଭାଙ୍ଗିଗଲା ଦିମାଠି ତାହେଲେ ଛାଡ଼ିକି ପଦେ ଏ ପୁଅ ଯିଏ ଭାଦ ଲୋକ ସିଏ ଜାଣିବନି ଆଉ ବରମୁଣ୍ଡା ପ୍ୟାଣ୍ଟ ଯୋଡେଇ ଦେଇଛୁ ଟି ତାହେଲେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଅଛି ଦେଖରେ କାନ୍ଦେ ଦେଖେ କାନ୍ଦେ ଆଲୋ ଜେଜି ଏ ଜେଜି ତା ଘର କେନେ ଚରିବି କିଲୋ ଜାଣିଲୁ ଯେମିତି ଗାଈ ଗୋରୁ ରାମ୍ପିକି ଚରନ୍ତି ସେମିତି ଚରିବୁ ଜେଜି ଲୋ ଓ ମୁଁ ତ ଘର ଘରଣା କଥା କିଛି ଶିଖିନି ହୁଁ। ଟିକେ ଶିଖେଇ ଦେଲେ ତୁ କେମିତି ଶିଖିବୁ କଣ କରିଥିଲା ତୁ ତ ଯୋଉ ଦିନ ଫାଡ଼ିଆ ମୋବାଇଲଟା ଧଇଲୁ ଖାଲି ମିସ୍ କଲ୍ କରିକି ଆ ତା ଘର ଆ ବାରି ବୁଲିଲୁ ଖାଲି ମିସ୍ କଲ୍ କରି ଚୋରାରେ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲୁ ଆଉ ତୁ କେମିତି ଘର କଣା ଶିଖିବୁ ଶିଖେଇ ଦେ ଏ ବଙ୍ଗଲ ଏ ତୁ କାନ୍ଦୁ କାନ୍ଦୁ ମୁଁ କାନ୍ଦିବି ଏ ବଙ୍ଗଲ ମୋରା ଏ ବୁଢୀର ଚେତା ବୁଢୀ ଆଉଛି ରେ ଏ ଗହିର ବିଲରୁ ବୁଲିକି କିଏ ମାଛ କଙ୍କଡ଼ା ଧରିକି ଆଣିବଲ ମୋ ମାଛ କଙ୍କଡ଼ା ଧରୁଣି ଆ ତା ବାଇରୁ ବୁଲିକି କିଏ ଭେଣ୍ଡି କାକୁଡ଼ି ଚୋରି କରିକି ଆଣିବଲ ମୋ ଭେଣ୍ଡି କାକୁଡ଼ି ଚୋରଣୀ ମୁଁ ଖାଇ ବସିଥିଲେ ମୋ ଆଗରେ କିଏ ଟୁ ଟୁ କିନି ପାରି ବଲ ମୋ ପାଡୁରି ମୋରା କେତେ ପୁଅ ଆସିଲା